एक बार फिर से आप लोग का स्वागत करते हैं भोजपुरी फैंस क्लब में। हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, कहे से कि आपके अपन भाषा वाला चैनल है, भोजपुरी भाषा में चैनल बाटे, आप लोग खातिर बाटे और एक से जुड़ी जा। चलिए बताओ जा रहल बनी कि सुपरस्टार पवन सिंह जी अभी अपना हीरो के होली के नाम के जौन एल्बम है ओकरा बारे में बतैले बड़े। ओकर वीडियो के शूटिंग मुंबई में हो रहा बा। देखिए एगो पोस्ट द्वारा जो फेसबुक पोस्ट हटे फोटो में खींच के दिखा रहल बनी। मैं बतैले बड़े कि मुंबई में शूटिंग चालू बा और वीडियो सारा अगला वीक तक आवे के चांस बा। जी हाँ, अगला वीक यानी अगला सप्ताह तक वीडियो आ सकता। पूरा ना आई तो एक दूगो जरूर आई वीडियो होली के जौन बटे। बहुत बढ़िया बढ़िया गाना इस साल में पवन सिंह जी द्वारा दिहल गई बा हीरो के होली में, और सब गाना टॉप पे टॉप। खूब दर्शक को पसंद करते रहे। वीडियो बहुत जल्द आई, आशा बा वो भी खूब पसंद लोगों के आई। चलिए भैया, थैंक यू। और हमारे चैनल के सब्सक्राइब करी, वीडियो के लाइक करी, शेयर करी और हमारा से जुड़ी काहे हमारा भोजपुरी भाषा वाला चैनल एक और प्यार दुलार दीजिए। खूब सब्सक्राइब करी जा, लाइक करी जा, शेयर करी जा और लोगों को भी बताएं। थैंक यू, बाय बाय, जय भोजपुरी।